ख्रीस्त में मेरे प्रिय भाइयों और बहनों, मेरे साथ में आज सेराफिना कंडुलना है और उनके साथ में मैं बातचीत के माध्यम में आप लोगों को मैं शिक्षा देने जा रहा हूँ, कैसे एक महिला अपने स्थानीय जगह में लीडरशिप कर सकती है। तो हम लोग आज सादरी भाषा में करेंगे। मैं उनको सादरी में पूछूंगा और वे सादरी में ही आप लोगों को बताएंगे। तो सबसे पहले सेरोफिना, रौरे के परिचय देव, जकर से कि हमरे मन चाहे जे मन सुनबाएँ देखबाएँ मन रौरे के बारे जाने के पारबाएँ। मोर नाम है के सेरोफिना कंडुलना, गांव कंटाझार, post office, NIT campus, Rourkela 8, जिला सुंदरगढ़, ओडिशा। मैं एक अविवाहित महिला है को। मोर जीवन में पहली बार फिरडा टोपनो और प्रोफेसर विजय सर के जरिए से मैं दिल्ली पार्लियामेंट हॉल पहला भारतीय यूथ हिसाब में कदम रखे पाई हूँ और वहाँ हमार आदिवासी मनक सांस्कृतिक जीवानी विषय में कहे पैर रहूँ। और वही समय में मैं हमार पारंपरिक कर्मा पर्व के गीत की हूँ गावे पैर हूँ। मैं रौरे के सुनाए खोजन कि ओहे गीत के। रवन राज सेनो जना सीता सोती रुहड़ लेना, रावण राज सेनो जना सीता सोती रुहड़ जना, धरो तीरे हाय ध्वनि धरो तीरे, त्रिरंगा टांग जना सिरी मारे, धरो तीरे हाय ध्वनि धरो तीरे, त्रिरंगा टांग जना सिरी मारे, गांधियोड़ बिरसता किन इलियाबू तिलकिना, गांधियोड़ बिरसता किन इलियाबू तिलकिना, बोंगा को चारे हाय ध्वनि बोंगा को चारे, त्रिरंगा टांग जना सिरी मारे। रौरे बिरसा मुंडा के बारे बहुत अच्छा गीत गली मुंडा भाषा में, मैं बहुत खुशिया हूँ। तनिकुन रौरे के शिक्षा चाहे पढ़ाई कहाँ तक होला चाहे कहाँ पढ़ली कर बारे तनिकुन बताते होले मैं हमरे मन भी जाने पड़ती, जहाँ पढ़ली चाहे जितना तक पढ़ली तनिक बताई दो। हाँ, पढ़ाई और शिक्षा के बारे। मोर पढ़ाई झिरपानी हाई स्कूल में कर लो। मोर पढ़ाई के 11 तक मैं पढ़ हूँ और पछे मोर परिस्थिति खराब अनुसार में मैं पढ़े के नहीं पढ़ हूँ। मोर आयो बाबा दुयो सिराए जाए रहे, हमरे दुयो भाई बहन रह के मोर भाई के मैं पढ़वा लो और उके शादी ब्याह करके मैं अपन रास्ता के देखाए के लगिन भाई के शादी कर देलो और भाई अपन शादी ब्याह होई के अपन स्थान में रहलें, मैं अपन स्थान में एखन रहे के पैर हूँ। और मैं गांव में हर टाइम में शिक्षा के बारे। छुआ मन के या बाढ़ मन के बेस नमूना देखा के लगिन सब बेरा कोशिश करोना। बहुत अच्छा बताली रौरे के जीवनी के शिक्षा और पढ़े के बारे। मैं तनिकुन जाने खोजात हूँ, चाहे रौरे हमरे के बताऊँ, रौरे एक महिला हिसाब से अपन एरिया लेल का लेखे रौरे दूसरा भाई बहन मन के, विशेष करके बेटी बहन मन के रौरे अगुवाई के सलाह हिसाब से का करीला कि कोनो करत है कि ओकर बारे में तनिकुन जाने खोजात हो, अगुवाई के काम। हमार गांव पहले NIT campus के भीतरे रहे। सरकार हमरे के वहाँ से डिस्प्लेस कर दिलाए और बाहर निकल गेली। तो उस समय में मैं सब महिला मन के एकत्रित कर लो और सरकार संगे हमरे लड़े के लगिन जोर देली और हमार जे सब असुविधा मन के हमरे दर्शाली, बेस नमूना देखा के लगिन सब बेरा कोशिश करोना। बहुत अच्छा बताली रौरे के जीवनी के शिक्षा और पढ़े के बारे। मैं तनिकुन जाने खोजात हूँ, चाहे रौरे हमरे के बताऊँ, रौरे एक महिला हिसाब से अपन एरिया लेल का लेखे रौरे दूसरा भाई बहन मन के, विशेष करके बेटी बहन मन के रौरे अगुवाई के सलाह हिसाब से का करीला कि कोनो करत है कि ओकर बारे में तनिकुन जाने खोजात हो, अगुवाई के काम। हमार गांव पहले NIT campus के भीतरे रहे। सरकार हमरे के वहाँ से डिस्प्लेस कर दिलाए और बाहर निकल गेली। तो उस समय में मैं सब महिला मन के एकत्रित कर लो और सरकार संगे हमरे लड़े के लगिन जोर देली और हमार जे सब असुविधा मन के हमरे दर्शाली। वही समय में हमरे के महिला मन एकजुट होई के हमरे सरकारी आदिम मन के हमार एक गिरजा के मांगली और पढ़ा घर के मांगली और हमार गांव सुविधा लगिन रोड, पानी और इलेक्ट्रिक ये सब के मांगली और हमार ये सब पूरा हुई कर दी हैं। ठीक, बहुत अच्छा बात आली रौरे मन के जीवन के परिस्थिति के आधार में। ई अगुवाई के अलावा कलिसिया में रौरे और कोनो कोनो करीला आयो मान लगिन कि बहन मान लगिन कि कभी कभी कोनो कोनो कि कोनो छोट मोट कमी हिसाब से कोनो करीला ट्यूशन की सब कोनो करील के हमार कलिसिया लगिन जे बेरा की हमार झिरपानी कलिसिया से कोनो प्रोग्राम मन होल तो हमार यहाँ मीटिंग होल महिला संघ से और मैं जाके हमार गांव के महिला मन के बुलाए के मीटिंग बैठन और हमरे पारिस लगिन का काम करब और कैसन हमरे मन वहाँ उपस्थित होई परब, उकर मदद मन हो दन जल्दी हमार दूर है से कर लगिन हमरे ऑटो मन व्यवस्था कर दोन और यहाँ कलिसिया बट से हमार प्रेसिडेंट आ गया हूँ हमरे के मदद करेना। रौरे के अनुभव के बात सुन के बहुत खुशी हूँ। रौरे बहुत अच्छा अपन जीवन के बारे बताली और रौरे अगुवाई काम करीला और रौरे जे बिरसा मुंडा स्टैचू कमेटी के एक सदस्य हो के भी दिल्ली तक जाए पारली, ये तो बहुत बड़ बात है के। और रौरे फ्रीडा टोपनो संगे भी जोड़ल रहली और प्रोफेसर विजय कुमार टोपो ईमान जे अगुवाई करत रहा, तो ये बहुत अच्छा बात है कि और दोसर मन लगिन भी प्रेरणा ही के। तो मैं आखिरी में कहबो एखान के युवा पीढ़ी लगिन, युवक युवती बा लगिन रौरे कोनो सलाह के तौर से एक दुई शब्द कहती होले बेस होतक। एखान के युवा पीढ़ी मन दुई प्रकार के रहें। एक ठो एक ठो नवयुवक पीढ़ी और एक ठो युवा पीढ़ी। तो ई परिस्थिति, ई समय में ई मन के कोविड-19 होई के हमार युवा पीढ़ी वाला मन ऑनलाइन क्लास करें। ऑनलाइन क्लास में उमन अपन परिस्थिति के चिन्हे और जाने के नहीं परत हैं कि बेस के उमन नी अपनाए के अनेस के अपनात हैं और उमन अनेस डहर बटे जाए पड़त है उमन के। और जे मन ये ऑनलाइन क्लास करत हैं और समझ हैं, उमन बेस के अपने पैर हैं से मन आगे बढ़े पड़त हैं। तो हमार बीच में आइज सेरोफिना कनुला रहलाएँ और हमरे के अपन अनुभव के बात, अपन जीवन के बात और जे कोनो अपने सोचत है कि हमार लगिन हाँ वीडियो में हमार लगिन शिक्षा दे है, हमरे सेरोफिना कनुला के धन्यवाद देवीला। और मैं आशा करोना कि हमार युवा पीढ़ी मन के ये लेखे शिक्षा सुन के मन प्रेरणा पावें। अपन शिक्षा चाहे अपन परिस्थिति उतना अच्छा नहीं रहले भी वो जीवन में कुछ कई हैं और दूसरा मन के भले लगिन एखन तक ले भी वो हाथ बटाए ना और त्याग कराए ना और सहयोग के भावना लेके कलिसिया में आगे काम के बढ़ाते जाते हैं। तो मैं आयोग के धन्यवाद देवात हूँ और हमरे सब मन के प्रेरणा दे हैं सकल लगन में मैं धन्यवाद देवात हूँ।